Shri Gurubhyo Namaha Harihi Om. Welcome to our annual Mahagayatri Homa. There is no better way to start the new year than with divine prayers. We will perform the Shri Suktam preceded by Ganesha Atharvashirsham and then 108 times Mahagayatri into the sacred fire, and everyone is requested to join in the prayers. You can mentally speak Svaha into the fire. Our Swamiji, Gurudev Swami Omkarananda, always said that the mental offering is just as powerful as the physical offering, which is called the Manasika Agnikaryam, the mental offering. Willkommen zu unserem jährlichen Mahagayatri Homa. Es gibt nichts Besseres, als das Jahr mit heiligen Gebeten zu beginnen. Wir werden das Ganesha Atharvashirsham, das Shri Suktam und anschließend 108 Mal Mahagayatri ins heilige Feuer geben. Alle sind gebeten, mitzumachen, auch im Geiste jedes Mantra zu sprechen und mit Swaha ins Feuer zu geben. Unser Swamiji, Gurudev Swami Omkarananda, war immer ein großer Unterstützer der geistigen Feuerzeremonie, dass man auch im Geiste ein Mantra in das heilige Feuer gibt und dies ebenso kraftvoll ist wie die körperliche Handlung. Om Shri Ganeshaya Namaha Om, Om Shri Sadgurave Namaha Om, Om Shri Mahalakshmi Namaha Om, Om Swastina Indro Vridhashravaha Swastina Pusha Vishvavedaha Swastina Starksho Arishtademihi Swastino Brihaspatин Dadhatu Om Bhadram Karade Vishnuyama Deva Bhadram Pashyemakshabhiryatraha Sthirairangai Stushtuvam Devahitam Yadayu Om
सर्वेषां भगवद्भक्तानां च सर्वेषां मानवानां च सर्वेषां सत्त्वानां च श्रुतिस्मृतिपुराणोक्तफलप्राप्त्यर्थम् अस्माकं सर्वेषां सहकुटुम्बानां सपरिवाराणां क्षेमस्थैर्य अभयविजय आयुरारोग्यैश्वर्याद्यभिवृद्ध्यर्थं समस्तमङ्गलावाप्त्यर्थं समस्तदुरितोपशान्त्यर्थं समस्ताभ्युदयार्थं च इष्टकामसंसिद्ध्यर्थं श्रीमद्भगवत्परमेश्वरप्रीत्यर्थं श्रीगुरुकृपाप्रसादसिद्ध्यर्थं श्रीभगवती महात्रिपुरसुन्दरी कृपाप्रसादसिद्ध्यर्थम् अस्मिन् स्थण्डिरे हवनकुण्डे अग्निस्थापनं कृत्वा श्रीगणेशाथर्वशीर्षपूर्वकं श्रीसूक्तपूर्वकं श्रीमहागायत्रीं हवनाख्यं कर्म यथाशक्त्या यथा ज्ञानेन यथा मिलितोपचारद्रव्यैः यथोक्तवैदिकेन विधिना वयं करिष्यामः। ॐ मुक्ताविन्द्रुमहेमनीरधवलच्छायैर्मुखैस्त्रीक्षणैः युक्तामिन्दुकलानिबद्धमुकुटां तत्त्वार्थवर्णात्मिकां गायत्रीं वरदाभयाङ्कुशकशाश्रुभ्रं कपालं गुणं शङ्खं चक्रमथारविन्दयुगलं हस्तैर्वहन्तीं भजे प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवतां देवी गायत्री छन्दः व्याहृतीनां परमेष्ठी प्रजापतिः प्रजापतिर्बृहतीं गायत्र्या विश्वामित्र ऋषिः सविता देवतां गायत्री छन्दः दशगायत्री जपे न्यासे च विनियोगः ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ यन्ति योगिनः कामदं मोक्षदं चैव ओङ्काराय नमो नमः ॐ गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः ॐ विश्वं दर्पणदृश्यमाननगरीतुल्यं निजान्तर्गतं पश्यन्नात्मनि मायया बहिरिवोद्भूतं यथा निद्रया यः साक्षात् कुरुते प्रबोधसमये स्वात्मानमेवात्वयं तस्मै श्रीगुरुमूर्तये नम इदं श्रीदक्षिणामूर्तये ॐ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं दत्तमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि ॐ नमो गुरुभ्यो गुरुपादुकाभ्यो नमः परेभ्यः परपादुकाभ्यः आचार्यसिद्धेश्वरपादुकाभ्यो नमोऽस्तु लक्ष्मीपतिपादुकाभ्यः ॐ श्रीगुरुपरमगुरुपरमेष्ठिगुरुपरात्परगुरुसद्गुरुपादुकाभ्यो नमो नमः सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि अथ सूर्यादिनवग्रहदेवतास्मरणम् ॐ ग्रहाणामादिरादित्यो लोकरक्षणकारकः विषमस्थानसम्भूतां पीडां हरतु मे रविः ॐ ह्रां ह्रीं ह्रौं सः सूर्याय नमः ॐ रोहिणीशः सुधामूर्तिः सुधागात्रः सुधाशनः
विषमस्थानसम्भूतां पीडां हरतु मे विदुः। ॐ श्रां श्रीं श्रौं सः सोमाय नमः। ॐ भूमिपुत्रो महातेजा जगतां भयकृत्सदां वृष्टिकृद्वृष्टिहर्ता च पीडां हरतु मे कुजः। ॐ क्रां क्रीं क्रौं सः भौमाय नमः। ॐमुत्पातरूपो जगतां चन्द्रपुत्रो महान्द्युतिः सूर्यप्रियकरो विद्वान् पीडां हरतु मे बुधः। ॐ ब्रां ब्रीं ब्रौं सः बुधाय नमः। ॐ देवमन्त्री विशालाक्षः सदा लोकहिते रतः अनेकशिष्यसम्पूर्णः पीडां हरतु मे गुरुः। ॐ ग्रां ग्रीं ग्रौं सः गुरवे नमः। ॐ दैत्यमन्त्री गुरुस्तेषां प्राणदश्च महामतिः प्रभुस्ताराग्रहाणां च पीडां हरतु मे भृगुः। ॐ द्रां द्रीं द्रौं सः शुक्राय नमः। ॐ सूर्यपुत्रो दीर्घदेहो विशालाक्षः शिवप्रियः मन्दचारः प्रसन्नात्मा पीडां हरतु मे शनिः। ॐ प्रां प्रीं प्रौं सः शनैश्चराय नमः। ॐ महाशिरा महावक्त्रो दीर्घदंष्ट्रो महाबलः अतनुश्चोर्ध्वकेशस्य पीडां हरतु मे तमः। ॐ भ्रां भ्रीं भ्रौं सः राहवे नमः। ॐ अनेकरूपवर्णैश्च शतशोथसहस्रशः उत्पातरूपो जगतः पीडां हरतु मे शिखीम्। ॐ स्त्रां स्त्रीं स्त्रौं सः केतवे नमः। ॐ आदित्याय च सोमाय मङ्गलाय बुधाय च गुरुशुक्रशनिभ्यश्च राहवे केतवे नमः। ॐ सूर्यादिनवग्रहदेवताभ्यो नमो नमः। सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि। ॐ अथ मातृकापूजनम्। ॐ या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः। ॐ ब्राह्मी माहेश्वरी चैव कौमारी वैष्णवी तथा वाराही च तथेन्द्राणि चामुण्डा सप्तमातरः। ॐ सप्तमातृकाभ्यो नमो नमः। ॐमावाहयाम्यहं देवीं योगिनीं परमेश्वरीं योगाभ्यासेन सन्तुष्टां परध्यानसमन्वितां चतुष्षष्टिः समाख्याता योगिन्यो हि वरप्रदाः। ॐ चतुष्षष्टियोगिनीभ्यो मातृकाभ्यो नमो नमः। अथ भूमिपूजनम्। ॐ पृथ्वीति मन्त्रस्य मेरुपृष्ठऋषिः कूर्मो देवतासुतलं छन्दः आसने विनियोगः। ॐ पृथ्वीत्वया धृता लोका देवि त्वं विष्णुना धृतां त्वं च धारय मां देवि पवित्रं कुरु चासनम्। ऊर्ध्वकेशिविरूपाक्षि मां सशोणितभक्षणीं तिष्ठ देवि शिखाबन्धे चामुण्डे ह्यपराजिते। अपसर्पन्तु ते भूता ये भूता भूमिसंस्थिताः ये भूता विघ्नकर्तारस्ते गच्छन्तु शिवाज्ञया। अपक्रामन्तु भूतानि पिशाचाः सर्वतो दिशं सर्वेषामविरोधेन यज्ञकर्मसमारभेम्। तीक्ष्णदंष्ट्रमहाकायकल्पान्तदहनोपमं भैरवाय नमस्तुभ्यमनुज्ञां दातुमर्हसीं। वामपादेन भूमिं त्रिस्ताटयेत्। ॐ समुद्रवसने देवि पर्वतस्तनमण्डलीं विष्णुपत्नि नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे। देवा आयान्तो यातु धाना अपयान्तो विष्णो देवयतनं रक्षस्व भूमौ प्रादेशं कुर्यात्। कलशपूजनम्। ॐ कलशस्य मुखे विष्णुः कण्ठे रुद्रः समाश्रितः मूले तत्त्वस्थितो ब्रह्मा मध्ये मातृगणाः स्मृताः। कुक्षौ तु सागराः सर्वे सप्तद्वीपा वसुन्धरा ऋग्वेदोऽथ यजुर्वेदः सामवेदो ह्यथर्वणः। अङ्गैश्च सहिताः सर्वे कलशाम्बुसमाश्रिताः। अत्र गायत्री सावित्री शान्तिपुष्टिकरी तथा आयान्तु देवपूजार्थं दुरितक्षयकारकाः। ॐ गङ्गे च यमुने चैव गोदावरि सरस्वतीं नर्मदे सिन्धुकावेरि जलेऽस्मिन् सन्निधिं कुरु। अस्मिन् कलशे गङ्गां यमुनां सर्वतीर्थान्यावाहयामि। कलशदेवतायै नमो नमः। सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि। धेनुमुद्रां प्रदर्श्य शङ्खपूजनम्। ॐ प्रक्षालितं शङ्खं प्रणवेनापूर्य ॐ
शङ्खादो चन्द्रदैवत्यं वरुणं चाधिदैवतं पृष्ठे प्रजापतिं विद्यादग्रे गङ्गा सरस्वती त्रैलोक्ये यानि तीर्थानि वासुदेवस्य चाज्ञया शङ्खे तिष्ठन्ति विप्रेन्द्र तस्मात् शङ्खं प्रपूजयेत् त्वं पुरा सागरोत्पन्नो विष्णुना विदितः करीं नमितः सर्वदेवैश्च पाञ्चजन्यनवोऽस्तु ते ॐ पाञ्चजन्याय विद्महे पावमानाय धीमहि तन्नः शङ्खः प्रचोदयात् ॐ शङ्खदेवतायै नमो नमः सकलपूजार्थे चन्दनं पुष्पं समर्पयामि शङ्खमुद्रां प्रदर्श्य घण्टापूजनं घण्टानादं कुर्यात् ॐ आगमार्थं तु देवानां गमनार्थं तु रक्षसां कुर्वी घण्टारवं तत्र देवताह्वानरक्षणम् ॐ ओंकाराय विद्महे नादरूपाय धीमहि तन्नः स्वरः प्रचोदयात् ॐ घण्टायै नमो नमः सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि दीपपूजनम् ॐ भूदीपब्रह्मरूपस्त्वं ज्योतिषां प्रभुरव्ययम् आरोग्यं देहि पुत्रांश्च सर्वान् कामांश्च देहि मे ॐ दिवे दिवे सदृशी ईरण्यमर्धं कृष्णा असेततपसद्मनोजाः अहन्दासां वृषभो वस्नयन्तोदव्रजेवर्चिनं शम्बरं च ॐ दीपाधिष्ठात्रै महालक्ष्म्यै नमो नमः सकलपूजार्थे गन्धाक्षतपुष्पं समर्पयामि प्रोक्षणम् ॐ कलशशङ्खोदकेन हवनद्रव्याणि सम्प्रोक्ष्य आत्मानं प्रोक्षेत ॐ अपवित्रपवित्रो वां सर्वावस्थां गतोऽपि वां यस्मरेत् पुण्डरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरं शुचिः सर्वं शुचिः स्थण्डिलशुद्धिः आत्मशुद्धिः ॐ अथाग्निस्थापनं हस्ते अक्षतान् गृहीत्वा तत्पूर्वं दिग्बन्धनं कुर्यात् ॐ विश्वानिनो दुर्गः जातवेदः ॐ सिन्धुन्ननावादुरितातिपर्षि ॐ अग्ने अत्रिपन्नमसा गृणानः ॐ अस्माकं बोध्यपिता तनूनाम् ॐ यस्त्वा हृदा कीरिणा मन्यमानः ॐ अमत्यं मत्योजो हवीमि ॐ जातवेदो यशो अस्मासु धेहि ॐ प्रजाभिरग्ने अमृतत्वमश्याम् ॐ यस्मै त्वं सुकृते जातवेद उलोकमग्ने कृणवस्योनम् अश्विनं सपुत्रिणं वीरवन्तं गोमन्तं रयिं नशते स्वस्ति ॐ अग्नेः प्रतिष्ठापनमग्निमूर्तिं ध्यानम् अस्मिन् कर्मणि लौकिकनामानमग्निं प्रतिष्ठापयामि ॐ अग्निं प्रज्वालितं वन्दे जातवेदं हुताशनं हिरण्यमनलं वन्दे समृद्धं विश्वतोमुखम् ॐ चत्वारि शृङ्गा गौतमो वामदेवोऽग्निस्तृष्टुपम् अग्निमूर्तिं ध्याने विनियोगः ॐ चत्वारि शृङ्गा त्रयो अस्य पादा द्वे शीर्षे सप्तहस्तासो अस्य त्रिधा बद्धो वृषभोरोरवीति महो देवो मत्यामाविवेश सप्तहस्तश्चतुःशृङ्गः सप्तजिह्वो द्विशीर्षकः त्रिपात् प्रसन्नवदनः सुखासीनः शुचिस्मितः स्वाहां तु दक्षिणे पार्श्वे देवीं वामे स्वधां तथा बिभ्रन् दक्षिणहस्तैस्तु शक्तिमन्नं सुसंस्कृतं तोमरं व्यजनं वामीर्घृतपात्रं च धारयन् मेषारूढो जटाबद्धो गौरवन्नो महौजसः धूम्रध्वजो लोहिताक्षः सप्तार्चिः सर्वकामतः आत्माभिमुखमासीन एवं रूपो हुताशनः अग्ने वैश्वानरशाण्डिल्यगोत्रमेषध्वजप्राङ्मुखो देव मम सम्मुखो वरदो भव ॐ अग्नये नमो नमः अग्नये नमो नमः अग्नये नमो नमः ॐ अग्नेः परिसमूहनम्
ॐ अग्नेः परिसमूहनम् ॐ अग्नेः परिसमूहनम् ॐ अग्नेः पर्युक्षणम् ॐ अग्नेः पर्युक्षणम् ॐ अग्नेः पर्युक्षणम् समिद्वयमादाय अग्नये समिद्वयं समर्पयामि स्वाहा अग्नये प्रजापतय इदं न मम ॐ अग्निमीडे पुरोहितं यज्ञस्य देवमृत्विजं होतारं रत्नधातमम् ॐ अग्नये स्वाहा अग्नय इदं न मम ॐ अग्निः पूर्वेभिर्ऋषिभिरीद्योदूतनैरुत स देवानेह वक्षति ॐ प्रजापतये स्वाहा प्रजापतय इदं न मम ॐ उदुत्यं जातवेदसं देवं वहन्ति केतवः दृशे विश्वाय सूर्यम् ॐ सूर्याय स्वाहा सूर्यायेदं न मम ॐ तत्त्वायामि ब्रह्मणा वन्दमानस्तदा शास्ते यजमानो हविर्भिः अहीडमानो वरुणेह बोध्युरुषं समान आयुः प्रमोषीः ॐ वरुणाय स्वाहा वरुणायेदं न मम ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकाय पशुपतये स्वाहा त्र्यम्बकाय पशुपतय इदं न मम ॐ गौरीर्मिमाय सनिदानि तक्षत्येकपदी द्विपदी सा चतुष्पदीम् अष्टापदी नवपदी बभूषी सहस्राक्षरा परमे व्योमन् ॐ महागौर्यै स्वाहा महागौर्या इदं न मम ॐ निषुसीतगणपते गणेषु त्वामाहुर्विप्रथमं कवीनां नरिते त्वत्क्रियते किञ्चनादे महामक्कं मघवन् चित्रमच्च ॐ महागणाधिपतये स्वाहा महागणाधिपतय इदं न मम ॐ वषट्टे विष्णवास आकृणोमि तन्मे जुषस्वशिपिविष्टहव्यं वर्धन्तु त्वा सुष्ठुतयो गिरो मे यूयं पात स्वस्तिभिः सदा नः ॐ महाविष्णवे स्वाहा महाविष्णव इदं न मम ॐ देवीं वाचमजनयन्त देवास्तां विश्वरूपाः पशवो वदन्ति सा नो मन्द्रेशमूर्जं दुहानाधेनुर्वागस्मानुपसुष्टुतैतु ॐ महादेव्यै स्वाहा महादेव्या इदं न मम ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः ॐ महालक्ष्म्यै स्वाहा महालक्ष्म्या इदं न मम ॐ प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाजिनीवती धीनामवित्रवतु ॐ महासरस्वत्यै स्वाहा महासरस्वत्या इदं न मम ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा महागायत्र्या इदं न मम ॐ सर्वाभ्यो देवताभ्यः स्वाहा सर्वाभ्यो देवताभ्य इदं न मम अथ श्रीगणेशाथर्वशीर्षम् हरिः ॐ नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसीं त्वमेव केवलं कर्तासीं त्वमेव केवलं धर्तासीं त्वमेव केवलं भर्तासीं त्वमेव सर्वं कल्पितं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यम् ॐ गं गणपतये नमो स्वाहा
ॐ मृतं वच्मि सत्यं वच्मि ॐ गं गणपतये नमः ॐ स्वाहा ॐ अवत्वं माम् अवभक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् नवानूचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तादवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्ध्वात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् ॐ गं गणपतये नमः ॐ स्वाहा ॐ त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि ॐ गं गणपतये नमः ॐ स्वाहा ॐ सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभः त्वं चत्वारि वाक्पदानि ॐ गं गणपतये नमः स्वाहा ॐ त्वं गुणत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वमिन्द्रस्त्वमग्निस्त्वं वायुः त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरोम् ॐ गं गणपतये नमः स्वाहा ॐ गणादिं पूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रिद्धम् एतत्तव मनुस्वरूपम् गकारः पूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारश्चान्त्यरूपम् बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानं संहिता सन्धिः सैषा गणेशविद्या गणकऋषिः निश्चिद्गायत्री छन्दः गणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः ॐ स्वाहा ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् ॐ गं गणपतये नमः ॐ स्वाहा ॐ एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रथं च वरदं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः ॐ गं गणपतये नमः ॐ स्वाहा ॐ नमो व्रातपतये नमो गणपतये नमः प्रमथपतये नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः ॐ गं गणपतये नमः ॐ स्वाहा ॐ एतदथर्वशीर्षं योधीते स ब्रह्मभूयाय कल्पते स सर्वविघ्नेन बाध्यते स सर्वतः सुखमेधते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरधीयानो रात्रकृतं पापं नाशयति सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति सर्वत्राधीयानो पविघ्नो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दति इदमथर्वशीर्षमशिष्याय न देयं यो योनिमोहात् दास्यति स पापीयान् भवति सहस्रावर्तनात् यं यं काममधीते तं तमनेन साधयेत् ॐ गं गणपतये नमः ॐ स्वाहा ॐ अनेन गणपतिमभिषिञ्चति स वाग्मी भवति चतुर्थ्यामनश्नं जपति स विद्यावान् भवति इत्यथर्वणवाक्यं ब्रह्माद्याचरणं विद्यात् न बिभेति कदाचनेति ॐ गं गणपतये नमः ॐ स्वाहा ॐ यो दूर्वाङ्कुरैर्यजतीं स वैश्रवणोपमो भवति यो लाचैर्यजतीं स यशोवान् भवति स मेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजतीं स वाञ्छितफलमवाप्नोति यः साध्यसविद्भिर्यजतीं स सर्वं लभते स सर्वं लभते ॐ गं गणपतये नमः ॐ स्वाहा
ॐ अष्टौ ब्राह्मणान् सम्यग्ग्राहयित्वा सूर्यवर्चस्वी भवति सूर्यग्रहे महानद्यां प्रतिमासन्निधौ वाचक्त्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्नात् प्रमुच्यते महादोषात् प्रमुच्यते महापापात् प्रमुच्यते स सर्वविद्भवति स सर्वविद्भवति य एवं वेद इत्युपनिषदम् ॐ गं गणपतये नमः ॐ स्वाहा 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 श्रीसूक्तम् हरि ओम् हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः ॐ श्रीं महालक्ष्म्यै स्वाहा ॐ तां महावः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं लिङ्गेयं गामश्वं पुरुषानहम् ॐ श्रीं महालक्ष्म्यै स्वाहा अश्वपूर्वां रथमद्यां हस्तिनादप्रबोधिनीं श्रियं देवीमुपह्वये श्रीर्मा देवी जुषताम् ॐ श्रीं महालक्ष्म्यै स्वाहा ॐ कां सुस्मितां हिरण्यप्राकारामार्गां ज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां कामिहोपह्वये श्रियम् ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ चन्द्रां प्रभासां यशसा ज्वलन्तीं श्रियं लोके देवतुष्टामुदारां तां पद्मिनीमीं शरणमहं प्रपद्ये लक्ष्मीर्मे नश्यतां त्वां वृणे ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिस्तव वृक्षोऽथविल्लः तस्य फलानि तपसानुदन्तु मायान्तरायाश्च बाह्यालक्ष्मीः ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ उपैतुमान् देवसखकीर्तिश्च मणिना सह प्रादुर्भूतोऽसुराश्रेऽस्मिन् कीर्तिमृद्धिं ददातु मे ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ क्षुत्पिपासामलां ज्येष्ठामलक्ष्मीं नाशयाम्यहम् अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्मलनिग्रहात् ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ गन्धद्वारां दुरादर्शां नित्यपुष्टां करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां कामिहोपह्वये श्रियम् ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ मनसः काममाकूतिं वाचः सत्यमशीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यशः ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ करदमेन प्रजाभूता मयि सम्भवकर्दम श्रियं वासय मे कुले मातरं पद्ममालिनीम् ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ आपस्रजन्तु स्निग्धानि चिक्लीतव समे गृहे निचदेवीं मातरां श्रियं वासय मे कुले ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा
ॐ आर्द्रां यःकरिणीं यष्टिं सुवर्णां हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावहः ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ आर्द्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावहः ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ तां महावहः जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गावो दास्योश्वान् विन्देयं पुरुषानहम् ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ यशुचिप्रयतो भूत्वा जुहुयाराजवन्वहं सूक्तं पञ्चदशं च श्रीकामः सततं जपेत् ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ पद्मानने पद्मऊरु पद्माक्षी पद्मसम्भवे तन्मे भजसि पद्माक्षी न सौख्यं लभाम्यहम् ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ अश्वदायै चकोदायै धनदायै महाधने धनं मे लभतां देवि सर्वान् कामांश्च देहि मे ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ पद्मानने पद्मवि पद्मपत्रे पद्मप्रिये पद्मदलाय दाक्षि विश्वप्रिये विश्वमनोनुकूले तत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ पुत्रपौत्रधनधान्यमस्त्यश्वानहम् प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ धनमग्निर्धनं वायुर्धनं सूर्यो धनं वसुः धनमिन्द्रो बृहस्पतिर्वरुणं धनमस्तु ते ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ वैनतेय सोमं पिपतु वृत्रः सोमं धनस्य सोमिनो मह्यं ददातु सोमिनः ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ न क्रोधो न च मात्सर्यं न लोभो न शुभामतिः भवन्ति कृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ सरसिजनिलये सरोजहस्ते धवलतरां शुकगन्धमाल्य शोभे भगवति हरिवल्लभे मनोज्ञे त्रिभुवनभूतिकरि प्रसीद मह्यम् ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ विष्णुपत्नीं क्षमां देवीं माधवीं माधवप्रियां लक्ष्मीं प्रियसखीं देवीं नमाम्यच्युतवल्लभाम् ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा ॐ श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमाविधाचोपमानं महीयते धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः ॐ श्रीमहालक्ष्म्यै स्वाहा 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 अथ
श्री महागायत्री होमः। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ श्री महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ श्री महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ श्री महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ श्री महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ श्री महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्। ॐ महागायत्र्यै स्वाहा। ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि
धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा
ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि
धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा ॐ भूर्भुवस्सः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ महागायत्र्यै स्वाहा. And now for everyone's good health, we will also do 21 times Mahamrityunjaya mantra. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trayambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat. Om Trambakaya rundraya pashupataye swaha. Om Trambakam yajamahe sugandhim pushtivardhanam urvarukamiva bandhanan mrityormukshiyamamritat.
ॐ त्र्यम्बकाय रुद्राय पशुपतये स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकाय रुद्राय पशुपतये स्वाहा ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात् ॐ त्र्यम्बकाय रुद्राय पशुपतये स्वाहा. And so that the new year is full of auspiciousness, we will do 11 times Sarva Mangala Mangalye, damit das neue Jahr voller glücksverheißenden Segnungen ist. Werden wir 11 Mal noch das Sarva Mangala Mangalye. Sarva Mangala means all auspicious. Sarva Mangala bedeutet, alles ist glücksverheißend. Om Sarva Mangala Mangalye Shive Sarvartha Sadhike शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Om Shri Mahadevyai Swaha. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Om Shri Mahadevyai Swaha. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Om Shri Mahadevyai Swaha. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Om Shri Mahadevyai Swaha. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Om Shri Mahadevyai Swaha. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Om Shri Mahadevyai Swaha. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Om Shri Mahadevyai Swaha. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Om Shri Mahadevyai Swaha. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Om Shri Mahadevyai Swaha. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Om Shri Mahadevyai Swaha. ॐ सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते. Om Shri Mahadevyai Swaha. Atha Purnahutihi. Purnahutimuttamaam juhotim sarvam vai purnahutihi asyameva pratitishthati. Now everyone can imagine that they are touching the Purnahuti. That
problems and negativity is burnt up by Lord Agni. Om Purnamadah Purnamidam Purnat Purnamudachyate Purnasya Purnamadaya Purnamevavashishyate. Om Shanti Shanti Shanti. Om Brahmarpanam Brahmahavir Brahmagno Brahmanahutam Brahmaiva Tena Gantavyam Brahmakarma Samadhina. Om Harirdaata Harirbhokta Harirannam Prajapatihim Bhunkte Bhojayate Nityam Tasmad Brahmanite Sthitah. Om Dyau Shantirantariksagam Shanti Prithvi Shantirapah Shantiroshadayah Shantirvanaspatayah Shantirvishvedevah Shantir Brahma Shanti Sarvagam Shanti Shantireva Shanti Sama Shanti Redhi. Om Shanti Shanti Shanti. Om Ato Deva Avantu No Yato Vishnur Vichakrame Prithivya Saptanamabhim Idam Vishnur Vichakrame Tridha Vidadhe Padam Samudhamasya Pam Sure Tri Pada Vichakrame Vishnur Bhova Adabhyaham Ato Dharmani Dharayan Vishnu Karmani Pashyata Yato Vratani Paspashim Indrasya Yujyasya Kaham Tad Vishnu Paramam Padam Sada Pashyanti Surayah Diviva Chakshuratatam Tad Vipraso Vipanyavoja Grabam Sassamindale Vishnu Yat Paramam Padam. Om Ekachame Tisrashchame Panchachame Saptachame Navachama Ekadashachame Trayodashachame Panchadashachame Saptadashachame Navadashachama Ekavikonshadishchame Trayovikonshadishchame Panchavikonshadishchame Saptavikonshadishchame Navavikonshadishchama Ekatrikonshadishchame Trayastrikonshadishchame Chadasrashchame Shtauchame Dvadashachame Shodashachame Vikonshadishchame Chaturvikonshadishchame Shtavikonshadishchame Dvatrikonshadishchame Shatrikonshadishchame Chatvarvikonshadishchame Chatushchatvarvikonshadishchame Shtachatvarikonshadishchame Vajascha Prasavascha Mijascha Kradushcha Suvascha Murdhacha Vyashniyaschankyayanaschankyaschcha Bhaumanascha Bhuvanascha Vidavadishcha. Om Ida Deva Gurmanuryagnyanir Brahaspatiruktama Madani Shamasi Shatvishve Deva Suktavaja Prativima Mahigonsir Madhumanishye Madhujanishye Madhuvakshyami Madhuvadishyami Madhumatim Devebhyo Vachamudhyasakashushushyenyam Manushyevyastama Devavantu Shobhaye Pitaro Nuvadantu Namo Rudrebhyaha. Om Shanti Shanti Shanti. Dhupam. वनस्पतिरसोद्भूतो गन्धाढ्यो गन्ध उत्तमः आघ्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्। ॐ सर्वाभ्यो देवताभ्यो नमो नमः। श्रीमहागायत्र्यै नमो नमः। धूपमाघ्रापयामि। दीपम् ॐ साध्यं च वत्ति संयुक्तं वह्निना योजितं मया दीपं गृहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापहं भक्त्या दीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां निरयात् घोरात् दीपोऽयं प्रतिगृह्यताम्। ॐ सर्वाभ्यो देवताभ्यो नमो नमः।
ॐ श्रीमहागायत्र्यै नमो नमः दीपं दर्शयामि नैवेद्यम् ॐ नैवेद्यं गृह्यतां देवी भक्तिं मे ह्यचलां कुरु ईप्सितं मे वरं देहि परत्र च परां गतिं शर्कराखण्डखाद्यानि दधिक्षीरघृतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रतिगृह्यतां नैवेद्यार्थे पुरतस्थापितं यथोचितनैवेद्यं निवेदयामि ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यमध्ये पानीयं समर्पयामि पुनः ॐ प्राणाय स्वाहा ॐ अपानाय स्वाहा ॐ व्यानाय स्वाहा ॐ उदानाय स्वाहा ॐ समानाय स्वाहा ॐ ब्रह्मणे स्वाहा नैवेद्यान्ते आचमनीयं समर्पयामि उत्तरापोषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि मुखप्रक्षालनं समर्पयामि करोद्वर्तनार्थे चन्दनं मुखवासार्थे पूगीफलं ताम्बूलं सुवर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि नमस्करोमि फलम् ॐ इदं फलं मया देवि स्थापितं पुरतस्तव तेन मे सुफलावाप्तिर्भवेज्जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं सचराचरं तस्मात् फलप्रदानेन सफलाश्च मनोरथाः ॐ सर्वाभ्यो देवताभ्यो नमो नमः श्रीमहागायत्र्यै नमो नमः फलं समर्पयामि दक्षिणा ॐ हिरण्यगर्भगर्भस्थं हेमबीजं विभावसोः अनन्तपुण्यफलदम् अतः शान्तिं प्रयच्छ मे ॐ सर्वाभ्यो देवताभ्यो नमो नमः श्रीमहागायत्र्यै नमः सुवर्णपुष्पदक्षिणां च समर्पयामि महामङ्गलार्तिक्यदीपम्
ध्वजशम्भूनगरिमले सुरनुजपदकमले जय देवी जय देवी कमलदलायतनयने सतिनिभसुभवदने सिंहविराजितगमने नीलावलिरदने मुनिजनविरचितनमने कृतराक्षसकदने कोकिलमण्डुलगगने विष्णुरप्रदने जय देवी जय माता कमले ध्वजशम्भूनगरिमले सुरनुजपदकमले जय देवी जय देवी नारायणं चित्रमस्तकभुवनावनकर्ते राजनभाजनकेताध्यायुधकरयुक्ते हृदकरवीरनिवासे रिपुमर्दनकर्ते सुखनाथसमनासे कारिकनिजभक्ते जय देवी जय माता कमले ध्वजशम्भूनगरिमले सुरनुजपदकमले जय देवी जय देवी अचरविनिर्जितबिम्बे प्रस्तुतरूपे प्रसरचारुनितम्बे प्रदानवगोपे भ्रूजितमन्मथचापे निजजनहृतचापे जातीज्योतिर्विश्वान्द्रनमतिहृतचापे जय देवी जय माता कमले ध्वजशम्भूनगरिमले सुरनुतपदकमले जय देवी जय देवी पूरदूरं करुणावतारं संसारसारं बुधदेवहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे स्वहं भवानी सहितं नमामि ॐ मङ्गलं भगवान् विष्णु मङ्गलं गरुडध्वजः मङ्गलं कुण्डलीकाक्षो मङ्गलाय तनो हरिः सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरि नारायणि नमोऽस्तुते अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरिं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे राम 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 नाम तारकं रामकृष्ण वासुदेव भक्तिमुक्तिदायकं शङ्कराय गीयमान पुण्यनामकीर्तनं जानकी मनोहरं श्रीरामचन्द्रं भजे त्वमेव माता पिता त्वमेव बन्धुः सखा त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देवदेव कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावा करोमि यस्य सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुदेवो महेश्वरः गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः मङ्गलमङ्गलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्परं दर्शितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीओंकारानन्दाय विद्महे महापुरुषाय धीमहि तन्नः सद्गुरुः प्रचोदयात् ॐ श्रीभगवाय विद्महे श्रीमहावताराय धीमहि तन्नो ओंकारानन्दः प्रचोदयात् जलेन प्रदक्षिणं कृत्वा everyone mentally take the light of the Arati. Jetzt können alle im Geiste das Licht des Aratis zu sich nehmen und dadurch im Herzen das Gewahrsein
der Gottheit spüren and feel the awareness of the divinity, of the deity in your heart. Om Namah Sarvahitarthaya Jagadadharahetave Sashtangoyam Pranamaste Prayatnena Maya Kritah Namostvanantaya Sahasramurtaye Sahasrapadakshishirurubahave Sahasranamne Purushaya Shashvate Sahasrakoti Yugadharine Namaha. Ya Devi Sarvabhuteshu Matrirupena Samsthitam Namastasye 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 Namo Namaha. Pradakshinam Om Yani Kani Cha Papani Janmantarakritani Cha Tani Tani Vinashyanti Pradakshina Pade Pade Anyatha Sharanam Nasti Tvameva Sharanam Mama Tasmat Karunya Bhavena Rakshasva Parameshwarim Gatam Papam Gatam Dukkham Gatam Daridryameva Cha Agata Sukha Sampatti Punyat Chatavadarshanat. Das bedeutet, nun ist alles Übel weg, alles Leiden ist weg, alle Armut im Geiste ist weg und der Schatz oder der Reichtum der Glückseligkeit ist angekommen durch deine heilsame Anwesenheit. So this verse means that all evil is gone, all suffering is gone, all poverty in the mind is gone, and the treasure or wealth of bliss or happiness has arrived through your sacred presence. Om Shri Gayatri Namo Namaham Pradakshina Purvaka Namaskaram Shcha Samarpayami Mantra Pushpam. Om Yagyena Yagyamaya Devastani Dharmani Prathamanyasan Dehanagam Manimanasa Chantayatra Purvim Sadhya Santi Devaha. Om Rajati Rajaya Prasahya Sahine Namo Vayam Vaishravanaya Kurmahim Same Kaman Kama Kamaya Mahyam Kameshwaro Vaishravano Dadhatu Kuberaya Vaishravanaya Maharajaya Namaha. Om Swasti Samrajyam Bhojam Swarajyam Vairajyam Parameshcham Rajyam Maharajyam Adipatyamayam Samantaparyayi Syat Sarvabhaumas Sarvayushanta Pararthat Prithivye Samudraparyantaya Ekaraditi Tadapyesha Shoko Dikito Marutatpariveshtaro Marutasyavasanam Grihim Avikshitasya Kama Priyavishri Deva Sarhasada Itim. Om Yopam Pushpam Vedam Pushpavan Prajavan Pashuman Bhavati Chandramava Apam Pushpam Pushpavan Prajavan Pashuman Bhavati Yaevam Veda Yopamayatanam Veda Ayatanavan Bhavati Agnirva Apamayatanam Ayatanavan Bhavati Yognirayatanam Veda Ayatanavan Bhavati Apova Agnirayatanam Ayatanavan Bhavati Yaevam Veda Yopamayatanam Veda Ayatanavan Bhavati Vayurva Apamayatanam Ayatanavan Bhavati Yo Vayurayatanam Veda Ayatanavan Bhavati Apo Vaivayurayatanam Ayatanavan Bhavati Yaevam Veda Yopamayatanam Veda Ayatanavan Bhavati Aso Vaitapannamayatanam Ayatanavan Bhavati Yo Mushyatapata Ayatanam Veda Ayatanavan Bhavati Apo Va Amushyatapata Ayatanam Ayatanavan Bhavati Yaevam Veda Yopamayatanam Veda Ayatanavan Bhavati
चन्द्रमा वा अपामायतनम् आयतनवान् भवति यश्चन्द्रमस आयतनं वेद आयतनवान् भवति आपो वै चन्द्रमस आयतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति नक्षत्राणि वा अपामायतनम् आयतनवान् भवति यो नक्षत्राणामायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै नक्षत्राणामायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति पर्जन्यो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यः पर्जन्यस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै पर्जन्यस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद योपामायतनं वेद आयतनवान् भवति संवत्सरो वा अपामायतनम् आयतनवान् भवति यः संवत्सरस्यायतनं वेद आयतनवान् भवति आपो वै संवत्सरस्यायतनम् आयतनवान् भवति य एवं वेद यो सुनावां प्रतिष्ठितां वेद प्रत्येव तिष्ठति प्रत्येव तिष्ठति प्रत्येव तिष्ठति ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् ॐ कात्यायन्यै च विद्महे कन्याकुमारी धीमहि तन्नो दुर्गे प्रचोदयात् ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् ॐ ऐं ह्रीं क्लीं ओंकारानन्दाय विद्महे महापुरुषाय धीमहि तन्नः सद्गुरुः प्रचोदयात् ॐ ऐं ह्रीं क्लीं सकरुणाय विद्महे प्रेमावताराय धीमहि तन्नो ओंकारानन्दः प्रचोदयात् ॐ सर्वाभ्यो देवताभ्यो नमो नमः ॐ श्रीमहागायत्र्यै नमो नमः मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि Now everyone can offer flowers in their mind. Flowers represent all beauty, the essence of joy and bliss. And by offering that, we receive the deity's blessings und können alle im Geiste Blumen darbringen. Blumen repräsentieren alle Glückseligkeit, Freude, die Essenz von allem. Und indem wir sie offerieren, schenkt uns die Gottheit ihre Segnung. Prarthana. Om Agnehe Parisamohanam. Om Agnehe Parisamohanam. Om Agnehe Parisamohanam. Om Agnehe Pariyukshanam. Om Agnehe Pariyukshanam. Om Agnehe Pariyukshanam. Om Manastoke Tanaye Mana Ayushi.
मानो गोषु मानो अश्वेषु रीरिषः वीरान् मानो रुद्रभामितो बधीर्हविष्मन्तः सदमित्वा हवामहे ॐ श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलम् आयुष्यं तेज आरोग्यं देहि मे हव्यवाहनम् ॐ नम इति ॐ श्रद्धां मेधां यशः प्रज्ञां विद्यां बुद्धिं श्रियं बलमायुष्यं तेज आरोग्यं देहि मे हव्यवाहनम् ॐ नम इति ॐ अयं मे हस्तो भगवान् अयं मे भगवत्तरः अयं मे विश्वभेषजो यगुंशिवाभिमर्शनः अयं मातायं पितायं जीवातुरागमत् इदं तव प्रसर्पणं सुबन्धवेहिनिरिः आवाहनं न जानामि विसर्जनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वरीं यस्य स्मृत्या च नामोक्त्या तपो यज्ञक्रियादिषु न्यूनं सम्पूर्णतां याति सद्यो वन्दे तमीश्वरं मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं सुरेश्वरीं यत्पूजितं मया देवि परिपूर्णं तदस्तु मे अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया दासोऽयमिति मां मत्वा क्षमस्व परमेश्वरीं यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवि प्रसीद परमेश्वरीं विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व परमेश्वरीं क्षमस्व परमेश्वरी क्षमस्व परमेश्वरीं. So now we have requested all our mistakes that we have done throughout the year and throughout this ceremony to be forgiven. Anena. Now we offer the result of this ceremony to all beings for their protection and upliftment. Nun bringen wir die Wirkung dieser Zeremonie dar für das Wohl aller Wesen. Anena yatha shaktya yatha jnanena yatkritena shrim Mahagayatri homakhena karmana Bhagavati Shri Mahatripurasundari Sarva Devataha Priyantaam Namamam Tatsat Brahmarapanastu Om Shanti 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 Om Divapaya Divaratrau Vignashantirbhavishyati Naranari Nripanam Cha Bhaved Dusvapnanashanam Aishwaryamatulam Tesham Arogyam Pushtivardhanam Grahanakshatrajah Pidastaskaragni Samudbhavahatas Sarvah Prashamam Yanti Vyaso Brutena Samshayaham Om Shrirvarachasvamayushyamaro Vyamavidhachobhamanam Mahiyate Dhanyam Dhanam Pashum Bahuputralabham Shatasamvatsaram Dirghamayuhum Swasti Mantrartha Safala Santu Aradhya Devatam Suprasanna Varada Bhavatu Sarve Manoratha Safala Bhavantu Sarvam Mangalam Paripurnamastu Sarvarishtagung Shantirastu Om Sarvesham Swastir Bhavatu Sarvesham Shantir Bhavatu Sarvesham Purnam Bhavatu Sarvesham Mangalam Bhavatu Sarve Bhavantu Sukhina Sarve Santu Niramaya Sarve Bhadrani Pashyantu Ma Kaschit Dukha Bhavet Om Shanti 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 Om
सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ॐ शान्तिः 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 ॐ पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते ॐ शान्तिः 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 ॐ असतो मा सद्गमय ॐ तमसो मा ज्योतिर्गमय ॐ मृत्योर्मामृतं गमय ॐ शान्तिः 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 With this, we wish all of you a wonderful solar new year 2021. May your days be filled with compassion for all beings, with wisdom, kindness, awareness, good energy, good health, and happiness. Damit wünschen wir Ihnen allen ein gutes neues 2021. Möge Ihr Alltag erfüllt sein von Mitgefühl für alle Wesen, Wohlwollen, Freude, guter Energie, Gesundheit und Glückseligkeit.
ॐ